अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? उमेद आहे तव्हां सभु ठीकु हूंदा। दोस्तों, अॼु जी हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त ॾाढनि जो ॾेह जे डायरेक्टर्स पंहिंजे अकाउंट्स ते कहिड़ी पोस्ट छॾी आहे ऐं हुन ड्रामा सब सीरियल ॾाढनि जो ॾेह जे बारे में वरी हुन जी छा राय आहे। ऐं मां तव्हांखे इहो ॿुधाईंदुसि त हीउ जेको ड्रामो आहे ॾाढनि जो ॾेह, हिन ड्रामे खे वरी कॾहिं रिलीज़ कयो वेंदो। काफ़ी ॻाल्हियूं हलनि पियूं त हिन ड्रामे खे दुबारा हलायो वेंदो ऐं हिन ड्रामे जी वरी रिकॉर्डिंग शुरू कई वेंदी ऐं हिन ड्रामे खे वरी हिकु दफ़ो ॿीहर चांस मिली रहियो आहे। छा हिन ॻाल्हि में केतिरी सचाई आहे ऐं छा वाक़ई इहो ड्रामो दुबारा हलायो वेंदो, ॿियो दफ़ो यानी हलायो वेंदो या न हलायो वेंदो, ऐं हिन ड्रामे जी छा वाक़ई कास्ट चेंज कई वेंदी ऐं हिन ड्रामे में छा वाक़ई वरी न्यू अदाकार घुराया वेंदा ऐं हिन ड्रामे जो राइटर ऐं अदाकार बि चेंज कया वेंदा या हिन ड्रामे जा अदाकार साॻिया ई हूंदा। ऐं इन खां अलावा हिन ड्रामा सब सीरियल ॾाढनि जो ॾेह में केतिरी चेंजिंग हूंदी। सो इहो मां तव्हां दोस्तनि खे सॼो कुझु ॿुधाईंदुसि। सो वीडियो स्टार्ट करण खां पहिरियां जेकॾहिं तव्हां मुंहिंजे हिन वीडियोज़ खे लाइक न कयो त महिरबानी करे मुंहिंजी हिन वीडियोज़ खे लाइक कंदा, कमेंट्स कंदा ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा। असांजे हिन चैनल सिंधी शोबिज़ अपडेट खे सब्सक्राइब करे घंटीअ जे बटन ते लाज़मी क्लिक कंदा। त दोस्तों अचो त वीडियो खे शुरू था कयूं। दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ जेको ड्रामो आहे सब सीरियल ॾाढनि जो ॾेह, हिन ड्रामे खे हिकु दफ़ो ॿीहर चांस मिली रहियो आहे। हिन ड्रामे खे वरी ऑन एयर कयो वेंदो धरती टीवी ते। ऐं इन खां अलावा हिन ड्रामे जो जेको डायरेक्टर्स आहे सैयद शिराज शाह जीलानी, जंहिं पंहिंजे फेसबुक अकाउंट ते हिकिड़ी पोस्ट छॾी हुई, उन ते इहो ई लिखियलु हुयो त वरी हिन ड्रामे जी अनक़रीब रिकॉर्डिंग कई वेंदी ऐं हिन ड्रामे जी कास्ट बि चेंज कई वेंदी ऐं हिन ड्रामे में न्यू अदाकार घुराया वेंदा। दोस्तों, तव्हांखे त ख़बर आहे हिन ड्रामे खे तमामु घणी पज़ीराई मिली ऐं हिन ड्रामे खे तमामु घणी मोट मिली, छो त हिन ड्रामे खे वरी रिलीज़ कयो पियो वञे। दोस्तों, मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त हिन ड्रामे खे वरी हलायो वेंदो। साईं शिराज शाह चयो आहे त अनक़रीब हिन ड्रामे जी रिकॉर्डिंग कई वेंदी ऐं हिन ड्रामे में वरी तमामु बहितरीन एक्टर्स शामिलु कया वेंदा ऐं हिन ड्रामे जी कास्ट यानी डायरेक्शन कुझु चेंजिंग हूंदी ऐं जेका लोकेशन बि तमामु बहितरीन हिन ड्रामे जी लोकेशन चॉइस कई वई आहे ऐं हुन लोकेशन ते हिन ड्रामे जी रिकॉर्डिंग कई वेंदी। ऐं दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सैयद शिराज शाह मेन पोस्ट इहा रखी आहे त हिन ड्रामे खे पंहिंजा परवाह जहिड़ी तरह हिन ड्रामे जी कास्ट कई वई आहे। हिन ड्रामे में बाक़ाइदे हाणे धमाके सां हिन ड्रामे जी रिकॉर्डिंग थींदी ऐं हिन ड्रामे जी जेका हूंदी एपिसोड जेके हूंदा उहे बाक़ाइदे जंग हथियारनि सां हूंदा ऐं हुन ड्रामे में तमामु बहितरीन एक्टर्स हाणे घुराया वेंदा ऐं तमामु बहितरीन, जीअं तव्हां ॾिठो त हूंदो पंहिंजा परवाह ड्रामो, उन जी कट ते हाणे हिन ड्रामे खे ठाहियो वेंदो ऐं सेम टू सेम उन ई ड्रामे वांगुरु हिन ड्रामे खे ठाहियो वेंदो ऐं उन ड्रामे वारी लोकेशन हिन ड्रामे खे ॾिनी वेंदी ऐं छो त उहो तमामु बहितरीन ड्रामो हुयो ऐं वायरल वियो, जंहिं साईं शिराज शाह जीलानी जो नालो रोशन कयो वियो। उन ड्रामे जी कट ते हिन ड्रामे खे बि हाणे रिलीज़ कयो वेंदो। ऐं दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलायां त सैयद शिराज शाह जीलानी या गुड न्यूज़, तव्हां ॾिसंदड़ व्यूअर जेके आहियो, तव्हां हिन ड्रामे खे पसंदि कंदा आहियो ऐं तव्हां हिन ड्रामे खे चाहींदा आहियो ऐं तव्हां ॾिसंदड़नि लाइ इहा गुड न्यूज़ आहे, छो त हिन वक़्तु सिंधी मीडिया ते हिन वक़्त ताईं को बि अहिड़ो ड्रामो न पियो हले, छो त हिन ड्रामे खां सवाइ को बि ड्रामो न पियो हले ऐं हाणे अनक़रीब हिन ड्रामे खे लॉन्च कयो वेंदो। ऐं तव्हांखे त ख़बर आहे हीउ जेको ड्रामो हुयो ड्रामा सब सीरियल मीरास जेको सिंध टीवी ते हलंदो हुयो, उहो बि हाणे ख़तमु थी चुको आहे ऐं हिन वक़्तु सोशल मीडिया जे कंहिं बि प्लेटफॉर्म ते अहिड़ो को सिंध जे लेजेंड एक्टर्स वारो ड्रामो न पियो हले, छो त हाणे हिन ड्रामे खे ॾाढनि जो ॾेह खे अॻिते आंदो वेंदो
ऐं हिन ॾाढनि जो ॾे ड्रामे खे बाक़ाइदे सां हलायो वेंदो ऐं हिन जी इहा एपिसोड तमामु बहितरीनु हूंदा ऐं हिन जी कास्ट में तमामु बहितरीनु एक्टर्स शामिलु कया वेंदा। दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मुंहिंजी पसंदि जो जेको ड्रामो हुयो सैयद शिराज शाह जीलानी जो, उहो ड्रामो हुयो पंहिंजा परावा में तमामु बहितरीनु कास्ट हुई, तमामु बहितरीनु एक्टर्स हुया। अख्तर खोखर साहब ऐं मीर मोहम्मद लाखो साहब ऐं हिन खां अलावा बिलावल खोखर, अब्बास गुल ओटाणो ऐं हिन खां अलावा मोर जेको एक्टर्स हुयो तमामु बहितरीनु एक्टर्स हुयो ऐं हिन खां अलावा ज़ुल्फ़कार बुर्दी मिठल जे नाले सां जेको जंहिंजो करेक्टर्स हुयो हुन ड्रामे में, सो तमामु बहितरीनु हुन ड्रामे में साईं जा मेल तोड़े फीमेल एक्टर्स रखियल हुया ऐं असांजी पसंदीदा जेको एक्टर्स आहे उहो आहे असद कुरैशी साहब। असद कुरैशी खे ॿिए हुन ड्रामे ऐं पंहिंजा परावा में इनवाइट कयो वियो हुयो साईं। ऐं इन खां अलावा असांजे सिंध जो बहितरीनु ऐं सिंधी ड्रामा जो शहनशाह जेको एक्टर्स आहे उहो आहे आज़म मिंगल साहब। उनखे बि साईं शिराज शाह चयो त हिन ड्रामे में साईं उनखे इनवाइट कंदो, हिन ड्रामे में शामिलु कंदो ऐं छो त उहो तमामु बहितरीनु एक्टर्स आहे आज़म मिंगल साहब। उन जी अदाकारी त तव्हां ॾिठी ज़रूरु हूंदी। त दोस्तों ही हुई गुड न्यूज़ जेका मां दोस्तनि सां शेयर कई। त दोस्तों अॼोकी वीडियो तव्हां दोस्तनि खे पसंदि आई त असांजी हिन वीडियोज़ खे लाइक कंदा, कमेंट्स कंदा ऐं असांजे हिन चैनल सिंधी शोबिज़ अपडेट खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। सब्सक्राइब करे घंटीअ जे बटन ते लाज़मी क्लिक कंदा। त दोस्तों एसी ताईं ॾींदा मोहम्मद यासीन खे इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।